नमस्ते, प्रणाम। आज बहुत खुश बनी हम कि आज हमार गाना एगो आइल वेब कंपनी से, जौन लिपस्टिक ललका गोरी के आप सब इतना सुपर हिट कैले बानी। वो गाना पर एगो होली आइल बा, जौन बहुत बढ़िया गाना बा। तमाम गाना के आप सब तो गर्दा मचाइए दिले बानी। रवि यादव जी के भी गीत है, छोटन मिश्र के गीत, छोटन मनीष जी के गीत आवेला बा, मनीष रोहतासी जी के गीत आवेला बा, अभिषेक तिवारी जी के संगीत बा, कान्हा सिंह के, छोटे बंटी के, और सब लोग शेयर करी। और बहुत बढ़िया बढ़िया गाना आप सबके बीच में भी तो जितना ट्रैक रहे सब हमने गा लें। जब नया सिरे से जो भी गाना आई, सब राइटर लोग के बढ़िया से बढ़िया गाना हमने के रेडी कैले बन जा। और आज हमने के कार्यक्रम बा कलकत्ता में, तब बाई रोड हमने के हल्ट करें रांची से धनबाद, धनबाद से नईहट्टी। सोनू जी, जितेंद्र जी, रंजीत जी, पिंटू जी, छोटन जी, शंकर जी, सब लोग बा। और गाना आप सबको सुनाई हम, वो रील आप सब ज्यादा से ज्यादा बनाई। कलरवा ललका एगोरी जो गाना आइल बा वेब म्यूजिक से, आप सबसे निहोरा बा सूर्या जी। चलिए आप सब सुर म्यूजिक पर जाइए। कल सुबह ग्लोबल से जो गाना छूटा था हमारा, वो गाना का आनंद ली सब। महादेव।